नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत चप्पू पायस करचे पळोवया। हो पायस करच्याक आमकां जाय 2 कप सोना मसुरी तांदूळ, 1 हळदी पान, रुचीक मीठ आणि 2 कप वली सोय। सगळ्यात पयली तांदूळ 2 पटी उदकात घालून बरीकन धुवन क्लीन करून घेवका। धुवन जाल की तातूंत 2 कप उदक घालून हे तांदूळ अर्ध तास उदकात भिजोवचे दवरका। तांदूळ भिजत पर्यंत आम्ही सोय रोस काढून घेवया। मिक्सरात सोय घालका, अर्ध कप उदक घालका आणि जरा कसकशी वाटून घेवका। क्लीन कपडो आयदनावेर दवन तातूंत वाटील सोय घालका आणि ताजो रोस पिळून घेवका। एक पटी पिळून जाल की परत त्या सोयेत 1 कप उदक घालका आणि परत तशीच कपड्यावर घालून रोस पिळून घेवका। अशीच टोटल 3 पटी ताजी रोस काढून घेवका। चप्पू पैसा घालच्याक सोय रोस रेडी असा। ताज नंतर भिजेल तांदळाचं मऊ शीत करून घेवया। अर्ध तास झाला, आता तांदूळ उदका बरोबर कुकरात घालून घेवया। 1 कप तांदळाक 4 ते 5 कप उदक घालून मऊ शीत नाजाल्यार पॅच करून घेवका। भिजयतना 2 कप उदक घाला, ताजे वयर आनी 6 कप उदक घाला। तशी आम्ही पुराय 8 कप उदक घाला 2 मापाक। तुम्ही जाय जाल्यार 10 कप घाल्या बी जाता। हातूंतच हळदी पान घालचे आणि हाय फ्लेमाचेर 1 सिटिकान पॅच करून घेवचे। पायसा जाय तशी एकदम मऊ शीत रेडी जाला। हे शीत अजून घट्ट दिसत जाल्यार थोडेशे उदक घालून परत एक गजगज काढल्या जाता। आता ह्या शीतात नाल्ला रोस घालका, रुचीक कितले जाय म्हण पळोवन मीठ घालका आणि एक पटी सगळे बरेकन मिक्स करून घेवका आणि परत हे आयदन गॅसार दवन एक गजगज येवच्या दिवका। हे खूप दाट दिसत जाल्यार वयल्यान थोडे उदक घालून घेतले जाता। ह्या पायसात तूप किंवा वेलची घालनात, हळदी पानाच फ्लेवरच मेन फ्लेवर उरता। तुम्ही भी या श्रावणात हो चप्पू पायस घरात ट्राय करा, कशी लागल म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक करून आमकां सपोर्ट करा आणि अशीच कोंकणी डिशेस कोंकणी भाषेत ऐकूच्याक आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।